सरलाही के हरैया में एक जने 50 वर्षीय पुरुष पोखरा में मृत मिलल बने। जिला के हरिपुर नगर पालिका 4 हरैया में आज सवेरे स्थानीय 50 वर्षीय सुग्रत माछी घर नजीके रहल अपने पड़ोसी के पोखरा में मृत मिलल बने। प्रहरी के अनुसार वहाँ के मिर्गी के बिरामी भी रहल बुझल गई बाटे। अभी उनकर लाश पोखरी से बाहर निकालल आ लाश के पोस्टमार्टम के खातिर जिला सदर मुकाम मलंगवा स्थित प्रादेशिक अस्पताल में पहुंचावल गई बाटे। घटना के संबंध में थप अनुसंधान भी हो रहा बाटे। 12 जिला अंतर्गत विभिन्न स्थान में अवैध रूप में सामान उसार पसार कैल अभियोग में प्रहरी 38,73,457 रुपये बराबर के सामान सहित 2 गो ट्रक नियंत्रण में ले बाटे। प्रहरी बिल बिजक न मिलल तथा स्रोत न खुलल सामान सहित के ट्रक सबके नियंत्रण में लेके आवश्यक कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल गई बाटे। 12 के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश सापकोटा के अनुसार इलाका प्रहरी कार्यालय जितपुर 12 से खटल प्रहरी टोली जितपुर सिमरा उप महानगर पालिका वार्ड नंबर 7 से ट्रक नियंत्रण में लिहल गई बाटे। बीरगंज से पथलैया तरफ जा रहा ना 8103 नंबर के ट्रक के रोक के चेक जांच कैला पर करीब 38,15,457 रुपये बराबर के किराना सामान, पेंट्स, स्पेयर पार्ट्स आ मोटर पार्ट्स सहित के सामान मिलल प्रहरी नायब परीक्षक सापकोटा बतल बानी। ऐसा ही इलाका प्रहरी कार्यालय अमृतसर से खटल दूसर का टोली भी भंसार चोरी के सामग्री बरामद कर बाटे। पथलैया से ठौड़ा तरफ जा रहा GAA 007 नंबर के यात्रुवाहक बस के रोक के चेक जांच कैले पर 58,000 रुपया बराबर के बूंदी दाना आ विभिन्न किस्म के मिठाई सब मिलल सापकोटा बतैले बानी। आज सवेरे सिमरा से काठमांडू के खातिर उड़ल बुधेर के उड़ान संख्या U4 5 से 52 मौसम प्रतिकूलता के कारण जनकपुर विमानस्थल में अवतरण कैले बाटे। सवेरे 7:45 में उड़े के तय भइल उक्त जहाज 8 बजे उड़ान कैले रहे। उड़ान के क्रम में काठमांडू विमानस्थल में अवतरण करेला मौसम अनुकूलता न देखला बाद विमान के जनकपुर में आकस्मिक अवतरण करावल गए बाटे। सिमरा विमानस्थल के कर्मचारी जनकपुर से पुनः काठमांडू के खातिर जहाज उड़ान होखे के तैयारी रहल जानकारी दिल बानी। विमानस्थल के कर्मचारी के अनुसार ऐसा घटना कभी कभी हो रहा पर भी कोनो किस्म के खतरा ना रहल स्पष्ट कैले बाटे। कलाकार प्रीति पासवान ऊपर बीरगंज के गहवा माई मंदिर में भइल अभद्र व्यवहार प्रति पासवान संघ पारसा आपत्ति जनैले बाटे। यह भादो 10 गते भइल घटना के घोर भर्त्सना करत संघ के अध्यक्ष प्रभु पासवान द्वारा हस्ताक्षरित ज्ञापन पत्र आज जिला प्रशासन कार्यालय पारसा के प्रमुख जिला अधिकारी दिनेश सागर भूसाल के बुझावल गई बाटे। 12 के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका वार्ड नंबर 10 स्थायी घर भइल अभी बीरगंज के माई स्थान में डेरा करके रहत आयल कलाकार पासवान ऊपर भइल अभद्र व्यवहार प्रति दलित समुदाय के अगुआ सब के ध्यानाकर्षण भइल बाटे। मंदिर परिसर में भइल अभद्र व्यवहार संगे पीड़िती रहेवाला डेरा में पहुंच के तोड़फोड़ कैल आ त्रास फैलावल गई प्रति ज्ञापन पत्र मार्फत आपत्ति जनावल गई बाटे। इतने मात्र न होके सामाजिक संजाल में किरण बानिया आ लक्ष्मी नाम कैल व्यक्ति सब पासवान ऊपर चरित्र हत्या करे के किस्म के टिप्पणी करत साइबर अपराध कैल बात भी ज्ञापन पत्र में उल्लेख बाटे। पासवान के अभद्र व्यवहार करे के कार्य में संलग्न भइल सबके संविधान 2072 के धारा 24 बमोजिम जातीय विभेद में संलग्न व्यक्ति सब ऊपर कड़ा कार्रवाई करेला नेपाल पासवान संघ परसा के बृजलाल पासवान मांग कैले बानी। पीड़िती के सुरक्षा के व्यवस्था मिलावेला भी वहाँ के आग्रह कैले बानी। ई विषय में कोनो भी कमजोरी भइला में चरणबद्ध आंदोलन में उतरे के चेतावनी दियल गई बाटे। जिला प्रहरी कार्यालय पारसा करीब 95 लाख बराबर के कपड़ा सहित 2 गो ट्रक नियंत्रण में ले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 25 से चंडाल चौक से प्रहरी ट्रक नियंत्रण में ले बाटे। बीरगंज से काठमांडू की तरफ जा रहल अवस्था में गो 1 ख 6755 आ ना 4 ख 1993 नंबर के मालवाहक ट्रक नियंत्रण में लिहल परसा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक के सुभाष भट्ट जानकारी दिल बानी। उनका अनुसार नियंत्रित दोनों ट्रक के बिल बिचक से ज्यादा के सामान कपड़ा सब बरामद कल गई बाटे। बरामद कल गई 94,91,974 रुपया बराबर के कपड़ा के आवश्यक कार्रवाई के खातिर ट्रक सहित राजस्व अनुसंधान कार्यालय पथलैया 12 में बुझावल गई प्रहरी नायब उपरीक्षक भट्ट बतैले बानी। धनुषा जिला के छिरेश्वरनाथ नगर पालिका सौखा महेंद्र नगर में रहल नेपाल आयल निगम के डिपो में एक कर्मचारी की हत्या भइल बाटे। हत्या होने में सिराहा नगर पालिका 3 मखनहा निवासी 40 वर्षीय राकेश वर्मा बानी। वहाँ के निगम में जलादारी कर्मचारी के रूप में कार्यरत रहने। घटना आज सवेरे करीब 10:30 पर भइल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय सौखा महेंद्र नगर के अनुसार आयल निगम के एक रूम में विवाद भइला पर राकेश वर्मा की हत्या भइल बाटे। प्रहरी घटना में संलग्न प्रकाश यादव नामक व्यक्ति के पकड़ाव कैले बाटे। सिराहा में सांप से काटला पर एक युवती की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में सखुआ ननकार पट्टी गांव पालिका 3 के 20 वर्षीय सरिता कुमारी सदाबानी। रात के सुतरहल बेरिया 12 बजे उनका के गौमन सांप कटले रहे। इलाज करावेला न ले जाके गांव के ही भक्ता सबसे झाड़फूंक करावे पहुंचावल गेल रहे। झाड़फूंक से ठीक न भइले बाद अंतिम अवस्था में सरिता के लहान प्रादेशिक अस्पताल में पहुंचावल गेल रहे। डॉक्टर लोग उस समय में उनका के मृत्यु घोषणा कैले बाटे।
मनांग केंद्र बिंदु होकर 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप हो गए। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र जनैले बाटे। केंद्र के अनुसार आज सवेरे 3:47 पर मनांग केंद्र बना के 4.2 मैग्नीट्यूड के भूकंप आयल रहे। नेपाल आयल निगम ईंधन के मूल्य घटैले बाटे। निगम के काल बैठल संचालक समिति के बैठक से पेट्रोल में प्रति लीटर 2 आ डीजल में तथा मट्टी तेल में प्रति लीटर 1 रुपया घटैले बाटे। ऐसा ही निगम आंतरिक हवाई ईंधन में प्रति लीटर 5 रुपया आ आंतरिक हवाई ईंधन में प्रति किलो लीटर अमेरिकी डॉलर 37 से घटावल जानकारी दिहल गई बाटे। घटल मूल्य कल रात 12 बजे से लागू होल करके निगम जनैले रहे। ऐसे ही निगम से एलपी गैस के खरीद मूल्य में प्रति सिलेंडर 35 रुपया आ 11 पैसा से बढ़ के आइला पर भी अभी के मूल्य यथावत राखल निगम जनैले बाटे। नया मूल्य अनुसार अब काठमांडू में पेट्रोल की प्रति लीटर 163 आ डीजल तथा मट्टी तेल के प्रति लीटर 154 रुपया पड़े वाला बा। नेपाल राष्ट्र बैंक की बीरगंज के महिला कर्मचारी सबके सम्मान में लायंस क्लब बीरगंज सांस्कृतिक गोल्ड आयोजना करके महिला तीज कार्यक्रम भव्य रूप में संपन्न कैले बाटे। क्लब के अध्यक्ष रितिका जायसवाल के अध्यक्षता में संपन्न भइल उक्त कार्यक्रम में बीरगंज के प्रतिष्ठित समाजसेवी आ विशिष्ट अतिथि लोग के उपस्थिति रहल रहे। कार्यक्रम में बीरगंज महानगर पालिका के अध्यक्ष अशोक बेरीवाल, पूर्व अध्यक्ष सुनीता अग्रवाल, सचिव पिंकी शाह, कोषाध्यक्ष खुशबू अग्रवाल, उपाध्यक्ष सोनी अग्रवाल, प्रिया सिंह, उप सचिव बरखा अग्रवाल, रीना जायसवाल, पूर्णिमा जायसवाल लगायत के व्यक्ति सबके सहभागिता रहल रहे। कार्यक्रम के प्रमुख आकर्षण सब में दर खाए के व्यवस्था, संगीतिक प्रस्तुति आ नृत्य समावेश रहल रहे। साथ ही बैंक के महिला कर्मचारी सबके विभिन्न सम्मान प्रतीक उपहार प्रदान कल गेल रहे। कार्यक्रम महिला सशक्तिकरण के संदेश के परवाह करत समाज में एकता के भावना जागृत करेला सफल भइल आयोजक सब बतैले बाटे। जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव मधेश आंदोलन से प्राप्त उपलब्धि के समाप्त पारे के प्रयास कैला में मुलुक के भीषण आंदोलन के सामना करे के चेतावनी दिले बानी। जसपा नेपाल के आधार संगठन निर्माण अभियान अंतर्गत आज जनकपुर धाम में आयोजित भूमिकीकरण कार्यक्रम के संबोधन करत अध्यक्ष यादव मधेश आंदोलन से स्थापित करावल गए समानुपातिक समावेशी प्रणाली के समाप्त करे के षड्यंत्र कैला में जसपा आंदोलन के आन्ही लियावे के चेतावनी दिले बानी। समानुपातिक के समावेशी प्रणाली से विभेद में पड़ल समुदाय वर्ग के पहुंच शासन सत्ता में पुगल उल्लेख करत अध्यक्ष यादव शासन सत्ता में उपेक्षित वर्ग के पहुंच बड़का दल से पचे न सकला से षड्यंत्र करे लागल आरोप लगेले बानी। जसपा नेपाल के आधारभूत संगठन निर्माण अभियान आंदोलन के पहिल का खिड़की रहल उल्लेख करत अध्यक्ष यादव दूसरका चरण में वार्ड से लेकर प्रदेश तक के अधिवेशन समाप्त करके तीसरका चरण में आंदोलन के शंखनाद होके के उद्घोष कैले बानी। शोषित पीड़ित वर्ग अभी अधिकार संपन्न होके ना सकल उल्लेख करत अध्यक्ष यादव आंदोलन के विकल्प न रहल बतैले बानी। नेपाल सरकार के युवा तथा खेलकूद मंत्री तेजूलाल चौधरी बीरगंज के नारायणी रंगशाला के अनुगमन एवं निरीक्षण कैले बानी। आज सवेरे मंत्री चौधरी अनुगमन एवं निरीक्षण करत अपन कार्यकाल में नारायणी रंगशाला के पुनर्निर्माण करके प्रतिबद्धता व्यक्त कैले बानी। मध्य प्रदेश के खेलकूद तथा समाज कल्याण मंत्री प्रमोद जायसवाल के पहल में संघीय सरकार आ प्रदेश के सरकार के मंत्री से संयुक्त रूप में रंगशाला के निरीक्षण कैल गेल बाटे। निरीक्षण करत मंत्री चौधरी बड़का क्षेत्रफल में रहल रंगशाला जीर्ण भइला में चिंता व्यक्त करत पुनर्निर्माण आ मरम्मत संभार के प्रक्रिया आगे बढ़ावे के आश्वासन देखले बानी। मध्य प्रदेश के 3 गो रंगशाला के खातिर सरकार बजट न छुट्यावल बतावत वहाँ के खुद मांग करके बजट विनियोजन करत आश्वासन भी दिले बानी। 11वां खेलकूद प्रतियोगिता बीरगंज सहित मध्य प्रदेश में संचालन करे के तैयारी हो रहा से ओकरा खातिर भी रंगशाला के मरम्मत संभार करे के बतैले बानी। जनकपुर आ बीरगंज के रंगशाला के डीपीआर मांग कैल गेल आ निर्माण तथा मरम्मत संभार के खातिर भी प्रक्रिया शुरू कैल गेल वहाँ के बतैले बानी।